सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। बिहार में 1.25 लाख शिक्षक के भेटायत 2 तारीख के नियुक्ति पत्र। 22 जनवरी 2024 के राम मंदिर में रामलला विराजतन। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ई अवसर पर रहतन उपस्थित। बिहार नियन महाराष्ट्र में भी जल्दीए करावल जायत जाति आधारित गणना। अब एनसीईआरटी के किताब में इंडिया के जगह पर लइकन पढ़तन भारत। कल से बिहार में वोटर लिस्ट में नया नाम जोड़ल जा सका है। समस्तीपुर के कमला गांव के ठाकुरबाड़ी से अष्ट धातु के मूर्ति चोर उड़ा ले गेलन। चेन्नई राजभवन के मेन गेट पर एगो युवक फेंक देलक पेट्रोल बम। युवक के पुलिस कैलक गिरफ्तार। पातालकोट एक्सप्रेस के 4 गो बोगी बन गेलक बर्निंग ट्रेन। 13 आदमी हो गेलन घायल। कटिहार के डीएसपी के बॉडीगार्ड के अपने रिवॉल्वर से गोली छूटे से हो गए मौत। प्रतिमा विसर्जन के दौरान डूबे से राज्य भर में अबले 14 आदमी के है मौत के खबर, त अभी कैकन लोग लापता भी बतावल जा रहलन है। इजराइल हमास के बीचे लड़ाई 20वां दिन भी है जारी। 7000 से बेसी आदमी के गेल है ई लड़ाई में जान। दुनिया भर में फिलिस्तीन और इजराइल के समर्थन में जगह जगह हो रहा है प्रदर्शन। रूस शक्तिशाली मिसाइल के कैलक है परीक्षण। पूर्वी कांगो में IS के 26 लोग के मौत के घाट उतार देवल गेल। लेविस्टन अमेरिका में एगो बंदूकधारी 22 आदमी के गोली मार के कर देलक हत्या। गया जिला के 25 बस में 1000 नवनियुक्त शिक्षक अभ्यर्थी नियुक्ति लेवे लेल पटना भेजल जैतन। गया मगध मेडिकल कॉलेज में डेंगू से पहिल मरीज के हो गेलक मौत। कड़ा सुरक्षा के बीच मूर्ति विसर्जन के काम चल रहा है। झारखंड एक्सप्रेस से 72 बोतल दारू पुलिस कैलक गिरफ्तार, बाकी धंधेबाज हो गलन फरार। और अब कुछ खेल के समाचार। विश्व कप में कल ऑस्ट्रेलिया नीदरलैंड के रिकॉर्ड 309 रन से हरा दिलक। मैक्सवेल विश्व कप में सबला कम बॉल 40 बॉल में ठोक दिलन शतक। गोवा में आज 37वां राष्ट्रीय खेल के उद्घाटन करतन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी। आज विश्व कप में इंग्लैंड के मुकाबला श्रीलंका से, त एशियाई पैरा ओलंपिक में भारत तीसरा दिन 69 पदक जीत के छठा स्थान पर है। सुमित भाला फेंक में अपने रिकॉर्ड तोड़ के जीतलन स्वर्ण पदक। चलिए चलिए एक बार फिर से अपने सभे के भूलेटन काका के राम राम।